बिल्कुल आज भाभी जी भी गाएंगे का? भाभी जी गाता नहीं आज? अरे तोहरे के भौजी गाता नहीं? आय हाय आय हाय। ओ दादा शुरू किया जाए। गा भी गाता हूँ। एगो गाना गवाइए। हमको नहीं आता है गाना। सुतल बेरा गावत रही रही देवई लचकच के हो। ठीक है, सब मन प्रेम से हम इन संगे एंडिंग करबै। ठीक है, लास्ट गीत ओकर बाद हम यहाँ से जाबै। होय एके चिनाकला बाबू के और कैसन ठीक लगा थन? ए भाई मजा लगा था उनके ना। हमारे बड़ दादा कर शादी में ऐसा हाला गुला ना करबा कैसे मजा लगे? हो जाए जोरदार वाला हल्ला। क्या बात है। काहे के हम भी करिया ही ई करिया है, इकर से ज्यादा करिया हम है। आज एकदम साबित हो जाए है, कहेंगे पता चलत है। और हमारे घर भौजी इतनी सुंदर, बाप रे कहाँ छुपा के राख रही रहे। कसम से भाभी आपका बहन लोग है, छोटी छोटी है। ए बाप हम सोच के हमर इकर तो हो गया किसी तरह बेड़ा पार, अब हमर का हुई रे दादा। बहुत जरूरी है काहे के इकर तो हो गया, अब हमर कहिया हो। बड़ा बाबू का फोन भी आवत है कि प्रोग्राम का समय खत्म हो रहा है, लेकिन आप लोग अभी तक चालू करके रखे हैं। तो दादा मन कर कृपा है कि तक प्रोग्राम चले लगल है। एक लास्ट गीत, एक लास्ट गीत उकर बादे हमें गा भी गाता हूँ। एगो गाना गवाइए। हमको नहीं आता है गाना। सुतल बेरा गावत रही रही देवई लचकच के हो। आज के हमारे कलाकार गण जितने हैं, हम चाहेंगे वो लोग स्टेज से बढ़ रहे हैं और उनसे एंडिंग हो तो ज्यादा अच्छा है। माननीय कलाकारगण जितने भी है वो सारे स्टेज पर रहें और सारे लोगों जितने हमारे कलाकारगण हैं उनके आशीर्वाद से ये प्रोग्राम का समाप्ति हो तो ज्यादा अच्छा है। सिलास जी, पवन मामा, पवन जी, सब सारे को स्टेज पर आके हम लास्ट करेंगे। आप लोगों का आशीर्वाद से इसका समापन करें तो ज्यादा अच्छा है। सारे कलाकारगण जितने भी हैं सारे स्टेज पर आएंगे। हमारे जितने भी स्टेज पर हैं दादा लोग, सारे स्टेज में जितने दादा लोग हैं सारे गणमान्य दादे लोग हैं। और अनिल बाबू हमारे छोटका भाई, ठीक है, सब मन प्रेम से हम इन संगे एंडिंग करबै। ठीक है, लास्ट गीत ओकर बाद हम यहाँ से जाबै। होय एके चिनाकला बाबू के और कैसन ठीक लगा थन? ए भाई मजा लगा था उनके ना। हमारे बड़ दादा कर शादी में ऐसा हाला गुला ना करबा कैसे मजा लगे? हो जाए जोरदार वाला हल्ला। क्या बात है। एक बार राउर कर मुख से एक बार प्यार वाला बोली से एक बार चिल्लाओ तो दादा। अच्छा इतना दिन नितेश दा हमरे कर चारों तरफ एकदम पूरा गर्दा उड़ा के रख है। आज स्टेज में हम चाहे इके गर्दा उड़ाल जाए का बहुत कहे ना जा। ऐसा एकदम शादी शुदा के एकदम खुशहाली जिंदगी एकदम करता करता इसने हंसी खुशी भरल रहे और करिया करिया जुड़वा छुआ हो कर का। काहे के हम भी करिया ही ई करिया है, इकर से ज्यादा करिया हम है। आज एकदम साबित हो जाए है, कहेंगे पता चलत है। और हमारे घर भौजी इतने सुंदर, बाप रे कहाँ छुपा के राख रही रहे। कसम से भाभी आपका बहन लोग है, छोटी छोटी है। ए बाप हम सोच के हमर इगर तो हो गेला किसी तरह बेड़ा पार, अब हमर का हुई रे दादा। बहुत जरूरी है काहे के इगर तो हो गेला, अब हमर कहिया हुई। और भाजी कहा था और छोटे को एक बहन थे जवान कहिया होती। शार्प लगाइएगा। हाँ चलिए चालू करते। सारे कलाकार हमारे परिवार हैं स्टेज पे, एकदम हल्ला गुल्ला के साथ और डांस करेगा। हाँ लास्ट हुई लेकिन खतरा हुई, एकदम यादगार पल हुई। हाँ बाबूजी जी सर, जी सर। बिल्कुल आज भाभी जी भी गाएंगे का? भाभी जी गाते नहीं आज? अरे तोरे के भौजी गाते नहीं। आय हाय आय हाय। ओ दादा शुरू किया जाए, शुरू किया जाए। अबे हाला तो करा साला, खाए खाए के सब चुपचाप 5 किलो कर रहे। रेडी? सारे कलाकार स्टेज पर हैं। रोहन बाबू सारा सबको हैं, फिनिश करेंगे लास्ट में डांस करो। हाँ रोहन, रोहन बाबू, रोहन जैसे हम लोग इसको एंडिंग किए इसके बाद तुम लोग डांस करोगे, ठीक है? तैयारी कर लो, ठीक है? रेडी? पूरा गला। स्पेशल मेहमान सबसे लास्ट में। अच्छा देर दुरुस्त आपका हार्दिक स्वागत। आइए हर बात के मरमा है किसका है, तो के धार में घुमा बोगा नहीं आए हो, तो के धार में घुमा बोगा के फिर दे। आखिरी गीत ऐसा जोरदार डांस करो, जोरदार। Hey! आज हमरे कर बीच हमरे कर गेस्ट चल के आसाम से हमरे कर बड़ भैया, हमरे का दादा हैं, अरिजीत लोहार दादा हैं आसाम से चल के, रोहित आर के दादा हैं, सुपरस्टार झारखंड कर हमरे कर आज हमरे कर बड़ भैया, हमर हमर इंस्पिरेशन का है ना, हमरे कर कुणाल दादा है, बहुत बढ़िया एक्टर है। मन तनी लेट कर रहे हैं, कोई बात नहीं। दादा मन कर प्यार मोहब्बत बहुत हमेशा और हमरे कर दिल कर करीब रहे वाला आदिवासी गैर आदिवासी कला मंच कर सुप्रसिद्ध अध्यक्ष महोदय श्री छोटन साहू दादा, उकर पूरा टीम है, कृष्णा दा, हमरे कर लोकप्रिय, हमरा दिल करीब रहे हमार दोस्त विनोद और कलाकार गण, आज कर महान कलाकार हमरे का प्रेम दिया सुरसगम म्यूजिकल ग्रुप कर चेयरमैन और बहुत सारा कलाकार गण मन है। हमके बाहर से मतलब थाना प्रभारी के बहुत फोन आवाते से, लेकिन हमके माफ करा और ई प्रोग्राम के हमें ये स्थगित करा थी, लेकिन एक स्पेशल डांस है बाचल। रोहन बाबू नहीं है, टीम खत्म। अच्छा, आप